पापा खमहन हम खाएं पापा। कोची बका पगला ले पापा डायलॉग बोली डायलॉग खाई थे अनकर चली थे सनकल फूर दो लठिए से। अरे भाई इसके पानी देले हमें खाली ऐसे ही मुंह धोई थे मैं। हमर शरीरिया आ गोद पानी खियावे वाला लौकी थवा का देखी थे ना लठिया मार के नकवा से फाड़ देबो। तू हमरा के मारबा बूढ़ बाप से तू मुंह लड़ाई में। तू हमरा के मार देले अब तू न बच मेरे। अरे बाप रे बाप सब मार के पीठ के हड्डी तोड़ देला। ऐसा औलाद के बगैर औलाद के हम रहती है भले रणवे रह जाती है। कहाँ मारलुआ है कि रोवे लगला है हाथवा से तो खाली टेलुआ है मारती तो गांठ के बना से फट जाए। एखनी बाप बेटा कभी न सुधरते जिंदगी भर झगड़ते रहते। जाके पूछो ये हाल चाल लेकिन बुढ़ारी में बेटवा मार के हाथ उड तोड़ दिले है। का होलवा चेकन भाई का कहियो भैया आइली खेरहानी में से मछली पीट के आ छौड़ा कहली ना कि भैंसिया के पानी पिया दे रे त मार के नकबा से फाड़ देलवा। काहला हो आज पनिया पियाला कहलू त। हां पनिया पियाला कहली त मार के नकबा से फाड़ देलवा। अब उ जमाने में आ गेलै छेकन भाई का करवा बेटा से मुंह न लगई है। अइले है पंच बन के तोर कौन बेटवा सुधरल ह दू गो लड़की के लेके भागल ह। ई न सुधरतवा कहली छेकन भाई का करी जिंदगी भर हमरा दुखे लिखल है। जाई की घरे छेकन भाई एगो हमरो बेटा ना लायक निकल गेल दू गो लड़की के लेके भागल हवा। ठीक हवा जा आउ का जाई सी हमहू गवत पानी करे। चाप के पी ले चाप के कोई पियावे वाला न हो। छोड़ छोड़ पकड़ा जाए पियावे। ले पी। अरे पैसा कमाई नहीं रहता यार। ना सुन बेटवा हो तू ही कामा करी था। वही सुने वाला है देखी कैला है मार के मंगा सा फाड़ देलक। हमरा नजर में एगो लड़की है बेटवा के साधु उधु करमु छेकन भाई करे से सुधार जता। निमन निमन लेकिन सुधर गेलै ई कोनो दुनिया में है कि ना सुधर। ठीक है चकन भाई चल बा बाद में मिल बात होतै।